जय चाला। एम इन्ना पैदल यात्रा नू रुक्का रअदम और एम इन्ना चान्होय चटवाल की धरती नू रुक्का रअदम और अक्कुन पैरी गही दव बेड़ा नू नैगस गही अगुवाई नू चाला आयो गही एम प्रार्थना बिनती ननर की आशीर्वाद होआ लक्का रअदम, पूजन नना लक्का रअदम और इस्ती के लिए अक्कुन एम बढ़िया से पूजन ननर की सिलागाय वीर बुधु भगतस गही जो जन्म स्थल रई असन कालोम आशीर्वाद होआ गे, फिर कोको आयो गही स्थान रई असन कालोम आशीर्वाद होआ गे, फिर बकरियो सरना नू कालोम, फिर डांगर सरना नू कालोम, और भी जो धर्म अड्डा रई अन्ने अन्ने स्थान नू दर्शन नन्ते हुए, पूजा नन्ते हुए, एम हिसमी पद्दा गही धरती नू करीब करीब 5:30 बजे लगभग अंड़सोम। तो होरमारिन एन बआ चाहोन कि लेला हिसमी पद्दा ती जो यात्रा शुरू मनो, आद बहुत ही दिव्य और बहुत ही भव्य तरीका से आयोजन मनो कालो। असन 8 बजे ती शुरू मनो कालो, अस्तिक लेवे मनते मनते एम 11 बजे लगभग शक्ति खुटा मुड़मा अंड़सोम, 12 बजे ती पहले पहले असन प्रार्थना बिनती मनर की उपवास तोड़ाई मनो कालो। अदिक बाद नू बहुत ही सुंदर तरीका से म्यूजिक के साथ नू असन आयोजन मनो। तो होरमारिन बआ चाहोन कि नीम जितना भी अतरा इतरा रअदर और पोल्ला लगदर बरआ, आ लेला कम से कम 11 बजे ती पहले पहले अंड़सना गही चिहुट ननके। जय धरम।